ये मार्केट में मत मार सुनो ना किसी को सुन आपने मत मार सुन पे बाबा मारी दे तो बाबा बहुत मारी दे तो बाबा मां पर हाथ तो तोड़ से हम हाथ से क्या मत मार बाबा नहीं बाबा मत मार दे तो बाबा सागर के छे बोल मत मार दे ମୁଁ ମେଘନାଥ ମାନସି ବଜ୍ରଠୁ ଆହୁରି କଠିନ ଘଡ଼ଘଡ଼ିଠୁ ଆହୁରି ଭୟଙ୍କର ମୋ ପ୍ରତିଜ୍ଞା କେବେ ହେଲେ ବ୍ୟର୍ଥ ହବନି नहीं बाबा ତୁ ଜାଣିଛୁ ତୋ ବାପା କେତେ ଜିଦଖୋର ଦିନେ ତମ ଜୀବନ ଆକାଶରେ ଅଦିନିଆ ବେଗ ସୃଷ୍ଟି କରିଦେଲି কিন্তু আজি তোমার দাম্পত্য জীবন সুখ শান্তি পাই মো আশীর্বাদ